तो आइज हम इनके इक्की केर पवित्र सरना स्थल में आयोजित केंद्रीय राजी बरहापरा सरना प्रार्थना सभा सह एक दिवसीय सेमिनार में उपस्थित हम इनके इस बारह के परम पूज्य राजा महोदय जी, उपस्थित इस गांव समाज के हम इनके परम पूज्य पहान बाबा महतो कोटवार पेंधारा, उपस्थित इस प्रार्थना सभा में हम इनके इस इटकी प्रखंड के नवनिर्वाचित जिला परिषद सदस्य महोदया श्रीमती रीना देवी जी और जिला परिषद सदस्य प्रतिनिधि बड़ भाई आदरणीय श्री संजय गोप जी, उपस्थित इस हम इनके प्रार्थना सभा के संचालन कर रहे हम इनके दादामन, उपस्थित इस सरना प्रार्थना सभा में इस पूरा बारह पढ़ा के साथ साथ हम इनके बेड़ो हो, हम इनके नगरी हो, सब जगह गार्जियन के रूप में इस हम इनके सरना प्रार्थना सभा हो, धर्म समाज सब रूप में हम इनके कैसे एक साथ रहना है, एकजुट कैसे चलना है, इनका से का फायदा है का घाटा है, विशेष करके हम इनके इस नगरी प्रखंड में जे 21 पढ़ा संचालित हुए लायक है, उके शुरुआत करके सोच विचार के साथ आगे बढ़ाए वाला बड़ भाई आदरणीय श्री सुरेश उरांव जी, हमारे साथ में आवल पढ़ा के पूर्व अध्यक्ष आदरणीय श्री मंगल उरांव जी, हम भी एक पूर्व अध्यक्ष ही हैं, पुनर्गठन हो लगा एक नया अध्यक्ष मना ले हैं। साथ ही साथ इस पढ़ा के हम करीब 12 पढ़ा है, इधर तमाम पदाधिकारीगण, मंचासीन सब अतिथिगण, हम इनके इस धर्म समाज के अगुआ मन और हम इनके इस सेमिनार के सफल बनाए में भजन के साथ देवे वाला हम इनके वादक पार्टी मन, सब दूर दराज से आवल हम इनके भजन मंडली, हमारा सब युवा साथी मन, छोटा मोटा नन्हा मुन्ना सब छुआ पुता मन, और साथ ही साथ इस पूरा समा के सुंदर ढंग से बांध के ये चलाए वाला इस सरना स्थल में हम इनके पूजा पाठ कराए वाला धर्म और समाज के अगुआ, हम इनके धर्म अगुआ परम पूज्य आदरणीय श्री बीका तिर्की जी, उपस्थित सब मन के नाम नहीं लेते हुए सब मन के हमारे बर से जमे जमे जय धर्म है, जोहार है। आइए निश्चित रूप से ये हमें कह सकीला कि विगत 20-25 साल से जिस प्रार्थना सभा के शुरुआत हम इनके बीच एखन कुछ है भी और ये कुछ एखन इस दुनिया में नहीं है, सिमन ये सोच विचार से इनके आगे बढ़ाए रहे। आइए वो कुछ हद तक हम इनके देखे ले मिलत है। आइए हम इनके कभी नहीं भूले चाहिए, हम इनके इस धर्म और समाज के जो मुकाम है से के मुकाम देवे वाला, जैसे हम गेट से अंदर आवत रही हम इनके इस पारा पढ़ा के और इस हम इनके धर्म और समाज के शुभचिंतक सर्विस में रहते हुए हर जगह पर एक्टिव रही के जे यहाँ के स्थिति है उकर में शायद उनकर योगदान भी अच्छा खासा रहलक और एखन जहाँ कहीं भी हैं हम इन मन के देखत हुए तो उनकर आत्मा के भी शांति मिलत हुई कि चल हम जे रास्ता में चले के रास्ता उम्मीद करत रही रास्ता में सब भाई बंधु छोट बड़ चले ही हैं। हम बात करत ही हम इनके स्वर्गीय चमरू दादा केर, चमरू उरांव जी केर, जे कर दुर्घटना में कुछ वर्ष पहले देहांत होलक है। हमके याद है चाहे वो सरहुल के कार्यक्रम हो, इस तरह के प्रार्थना सभा हो, जब भी हम आवत रही उनकर मतलब उत्सुकता देख के उनकर सब एक्टिविटी देख के हम इनके बहुत अच्छा लगत रहे। एखन हम इनके बीच नहीं है लेकिन उनका रियायत शायद हम सब मन के है। साथ ही साथ हम इनके धर्म समाज के बड़का हुआ जे आई जे इस धर्म समाज के आगे बढ़ाते बढ़ाते सब रूप में अपने आप के न्यौछावर करके चले वाला। सरना रत्न बड़ भाई ब्रदर दादा और बड़ भाई सरना रत्न एतु दादा, जे मनाई जिस दुनिया में है धर्म समाज के सिंगराय में के आगे बढ़ाए में इस दुनिया से विदा हो गए। सहित भगवान मन के जल्दी बुलाए लगा। और एक कहावत भी है, आदमी कहे ना भी मुँह मन में बहुत ज्यादा कि जे ज्यादा बढ़िया रहे ना से मन जल्दी मन के भगवान अपने पास बुलाए लेवेला। सरना माए सहित बुलाए लेला, यही डाले तनिकुन भावुकता आवेला। और ये तो दादा तो शादी बिहाह भी नहीं कर रहे और बहुत बहुत ज़्यादा हर इस हम इनके समाज के कैसे आगे बढ़ाना है, कैसे चलाना है, करना है, इस विषय में चिंतन मंथन करके अपन तन मन धन से चलता है। खैर, उमन के जे सपना रहे जे कहीं ना कहीं आज भी अधूरा है, क्योंकि हम इन मन के सबके मिल के आगे बढ़ाए थे, आगे चलाए थे। हम इनके अपन धर्म के जो रास्ता है उस रास्ता में चलते हुए हम इनके अपन समाज के सुंदर ढंग से सिंगराना है, छुआ बुता के बढ़िया ढंग से पढ़ाना लिखाना है। जे हानि दारू कर हम इनके समाज में प्रचलन है उकर एक सिस्टम और कस्टम होना चाहिए। पीना सब हिसाब से खराबी नहीं है, लेकिन पिए कर तौर तरीका होना चाहिए। कैसे हर एक मतलब बुरा चीज के भी हम इन अपन पक्ष में कर सकीला। मतलब हमार कहे कर मतलब है हम इन जैसे हानि दारू एक हिसाब से हम इनकर बुरा चीज है, लेकिन वो भी हम इनकर खातिर उतना दिन अभिशाप नहीं बनलक जे समय हम इनके समाज कहीं ना कहीं आई जितना पढ़ल लिखल है उकर से कम पढ़ल लिखल मोटा मोटी अनपढ़ रहे, उस समय हानि दारू कर जे हम इनके राइज कर समय में जे प्रकोप है वो प्रकोप नहीं रहलक उस समय, क्योंकि उस समय उनके सिस्टम से पियत रहे। हमार दादू जे आई इस दुनिया में नहीं है, याद है जब केकरो मर मदैती जात रहे तो थकोनी में हम इनके रिया समाज में मदैती में हाड़ी दारू के साथ खाना के भी व्यवस्था रहेला। वो गिलास दो गिलास पी के वो निमिट भर पी के खाना वाना मांग के खाए पी के सुत जात रहे, उके कहियो हाड़ी दारू के मतलब गलत इफेक्ट नहीं होला। पियत तो हो रहे, कहीं के कोई भी चीज खराब नहीं है, बस उके कैसन हम इनके यूज करे है उकर ऊपर निर्भर करेला। हम इनाई बर बीमार हो जाइला तो दवाई डॉक्टर देवेला, सुबह एक गोली खाना है, दोपहर में एक गोली और शाम में एक गोली। अगर हम इनके तीनों के मिलाए के जल्दी ठीक हो कहीं के अगर एक बार खाए जावे होले हम इनके उपदेश करी कि बेकार करी, हम इनके जियाई की मोराई। सीधे से बात है कि जे दवाई हम इनके बेस करेला से दवाई हम इनके मोराई देवी। तो हर चीज के एक सिस्टम है, अगर हम इस सिस्टम से चलत ही तो है हम इनके दवाई के काम करत है, और उखे सिस्टम से नहीं करत ही तो हम इनके खातिर गलत साबित हो जाते। से तक है छोटे छोटे बात के ध्यान देवे के, लेकिन बहुत ढंग से हम इनके जीवन यापन करे के जिए के। आई हम इन सरना प्रार्थना सभा में उपस्थित हो ही बहुत मन के पूछ दवे ना, बहुत जगह पर हम इनके नवा लड़का लड़की मन के स्कूल कॉलेज में पूछ दवे ना कि तो इनके कर पूजा करा, तो आई जे बहुत ऐसा भी है जे मन बताए भी नहीं पा रहे ना कि हम इनके कर पूजा पाठ करी। तो सब मन के हम इनके जाने है कि हम इन सरना जे धर्मावलंबी मन है से मन हम इन उस अदृश्य सृष्टि करता जेके कोई कभी नहीं देख है, इस पूरा सृष्टि इस पूरा ब्रह्मांड के बनालक उस अदृश्य सृष्टि करता के पूजा करीला। और उकर बनाल पूरा ही धरती आकाश पताल जे है चांद सूरज पेड़ पौधा ये पूरा सृष्टि जे है जेकर से आई जी मानव जीवन के साथ साथ तमाम जितना जीव जंतु हैं जीवित हैं और जेकर बदौलत हैं इस धरती माए इस पूरा सृष्टि संसार के पूजा करेला। तो हम इनके जो धर्म है और जो समाज है और ये हम इनके इस सरना स्थल है ये बहुत व्यापक है और इकर से पूरा आज वर्ल्ड सीख लेवत है, पूरा विश्व में आज सरना धर्म के महानता सिद्ध होवत है। चाहे आज के कहीं कल परसों देखला हम इनके बीच एखन भी कोरोना बीमारी चले लाई, लेकिन उकर प्रकोप एखन कम होलक है। आज उस समय भी तो इन सब मन देखला, हम इन सब मन देखली कि तमाम जितना इस हम इनके इस देश में जितना हम धर्मनिरपेक्ष देश है, जितना तरह के धर्म समाज है, चाहे हिंदू हो, मुस्लिम हो, सिख हो, ईसाई हो, हम इनके सरना हो, तमाम जे धार्मिक गतिविधि रहे, सबके ऊपर बैन लगाल गेलक। सब धर्म और समाज के में जे मंदिर हो, मस्जिद हो, सब जगह पर बैन करल गेलक। और इस समय में भी हम इनके जे प्राकृतिक से जड़ी बूटी होएला, जैसन हम जेके कहिला, का कहना हो, हरजोरा और तमाम तरह के इस मतलब कोरोना काल में भी जे प्राकृतिक, जे भगवान के बनाल सब चीज है, ये हवा पानी है, सब चीज के मतलब सार्थकता सिद्ध होलक। उकर से कोई कोई कहला कि जैसे बाबा रामदेव कहला कि इकर चाय पीना चाहिए, इकर जूस पीना चाहिए, तो इस तरह के कर के आज हवा और पानी सब चीज के हमें सब पूजा पाठ के मांग कर दिली। लेकिन इस जे हम जे चीज के पूजा करीला, इस पेड़ पौधा के, ऊपर से जे हम इनके ऑक्सीजन मिलेला, जे हवा पानी है, सके बंद करके कभी कोई आदमी जिंदा नहीं रह सकत रहे। तो ऐसा व्यापक है हम इनके धर्म और समाज के कि हम उस अदृश्य सृष्टिकर्ता जिके कभी कोई देख न खाए, उस अदृश्य सृष्टिकर्ता के साथ इस पूरा हम प्राकृतिक के, इस पूरा संसार के, इस सूरज, चांद, ये सब के हम पूजा करीला और ये सब चीज के हम इनके जाने की आवश्यकता है। साथ ही साथ हम इनके इस धर्म और समाज में जैसा लेकिन हम इनके बड़दादा कहत रहे कि सभा सम्मेलन हम इनके होवेला, तो कुछ कुछ विचार जे आवेला से मन के हम इनके सुने है और सुन करके कैसे हम इनके जीवन में उतारना है, कैसे आगे बढ़ना है, ये सब के हम इनके सुने चाहिए और नहीं तो फिर इस सभा सम्मेलन के कोई मतलब नहीं रहे। भजन करना है भगवान पर, हम इनके सरना धर्म पर जे है उकर भजन देव के ऊपर लीन होना है, लेकिन साथ ही साथ जे प्रवचन मन होवत है, उकर में जे अच्छा अच्छा बात के बताए ना, हम इनके धर्म समाज के रघुआ मन के भी जीवन में उतराए कर कोशिश करना है। ठीक है, हम इन भी आई इस बात के राखी ला, हम इन भी सर्वज्ञानी नहीं है और हम इन भी हर चीज के एकदम सही है कहब सेहो बात सही नहीं है, लेकिन सुन के मंथन करना है कि क्या सही है और क्या गलत है। आई जे हम इनके सुरेश दादा कहत रहे कि बहुत विनम्रता है कि बहुत हम इनके समाज में आज कमी बेसी हो जाए, कोई कोई बहुत आगे बढ़ गए तो उमन पता नहीं इस धर्म समाज से अपने आप के ऊपर समझे न कि का। तो इस विषय में हम कहे चाहिए सबे छोट बड़ तो इन सब के आशीर्वाद से छोट बड़ सबे किस्म के आदमी मन से उठक बैठक होवेला। एक दिन एक विधायक महोदय से भी हे तरी बैठ रही, तो हम इनके अपने समाज धर्म के रह के, तो वो कहत रहे, विजय बाबू, समधी मन जोड़े के लिए भी दिक्कत हुआ थे, लड़का मन भी उसन लाइक कर नहीं मिलत हैं और हम इनके समाज में तो आज बहुत गरीबी है और जो लेबल है, लेबल के हिसाब से अगर शादी ब्याह नहीं देवत थी तो पर परिवार सब प्रभावित होएला, वहाँ छुआ खुश नहीं रह पा रही, इस तरह के बात कहत रहे। और आई जी बात सही है, हम इनके ये सब चीज के देखे के, सोचे के और समझे के, हम इनके साथे साथे समाज के भी आगे बढ़ाए के। आई जो भले विधायक मंत्री बहन है, बहन के रह गलक, आई जो कि अपन समधी मन लगाए के लिए सोचे के पड़त है कि अपन धर्म समाज के बीच उस तरह के लाइक के लड़का नहीं मिलत है। उकर में वो मन के गलती है, जब उमन उस लाइक के होना है तो उमन कभी नीचे झाइक के हम मन के देखे के कोशिश नहीं कर रहे कि हमारा समाज नीचे है, आई हम तो आगे बढ़ जाती, लेकिन अगर हमारे बराबर से समाज नहीं चल आई तो हमके बहुत तरह के दिक्कत हुई। हम प्राकृतिक के पूजक है तो प्राकृतिक के हिसाब से अपने मन के समझाए खोजिला। जैसन कि एक जंगल है और उस जंगल में ढेर सारा गाछ वृक्ष है और सब बराबर है और ऊपर में एक दू गाछ तनिक बहुत ऊंचा बढ़ल है। अब ऊंचा बढ़ल है और प्राकृतिक हम पूजक है तो जानीला कि आंधी पानी तूफान सब आवेला और उस जब आंधी पानी तूफान जब आवेला नहीं तो जब बराबर बराबर गाछ वृक्ष है नहीं से गाछ वृक्ष के जे आंधी आवेला से के एक दूसरे से वो गाछ वृक्ष सहारा होते हुए उमन के कोनो नुकसान नहीं होवेला और आंधी पानी आए के चल जाएला। लेकिन जे बड़ गाछ है वो बड़ गाछ का होवेला, आंधी में का होवेला, टूट के मोचराए के फेंकाए जाएगा। तो समाज अगर इसने एक साथ मिलजुल के आगे नहीं बढ़ी और कुछ कुछ आदमी मन अगर जैसन स्वार्थ रूप में आदमी के दबाए के, कुचलाए के, गलत सही करके आगे बढ़े के प्रयास कराए ना, तो उमन भी उसने हो जाना, एक आंधी पानी में समाप्त। कही के हम इन सब मन के गांव घर में अपन छुआ के पढ़ाते लिखाते हुए अगल बगल में भी झांकना है। उनका छुआ स्कूल नहीं जाते तो उनका गार्जियन के टोकना है कि स्कूल भेजबे तो हो और मिल जुल के हम इनके सब साथे साथे आगे बढ़े है, तो ना समझी लगाए में दिक्कत हुई, ना अपन पुतहु खोजे में दिक्कत हुई, ना हम इनके कभी भी हवा धुका कभी नहीं लागी, इसलिए कि हम इन सब बराबर रहबै, सब एक दूसरे के चिंतन मंथन करबै। और बात रही गेलक, हम अपन हिसाब से धर्म के भी दूसरे रूप में लेवीला। हम सरना धर्मलंबी जरूर है, लेकिन हम सोची लगी अगर हमारे अंदर में दया नहीं है, करुणा नहीं है, मतलब हमारे अंदर में उस मानवता, एक मानव के जे प्यार मिले चाहिए, एक मानव के जे सपोर्ट मिलना चाहिए, अगर वो नहीं है, हम इन एक दूसरे के सपोर्ट नहीं करत ही, तो हम इन धर्म नहीं करत ही। आज का है, सरना में आए के माथा टेकली, पानी देली, सरना माए के आशीष ले ली और घर गेली, घर में बगल वाला जो पड़ोसी है सेकर से हिसका हुआ था और ऊपर से जलत ही और वो कभी उनके हमार जरूरत हुआ थे तो उनके हम उकर जरूरत के हिसाब से उनका हम कोऑपरेट नहीं करत थी, बल्कि का सोचा थी ये आगे बढ़त हो तो के कैसे गिरा। तो ई अगर हम इन करत थी तो हम इन कतनो आए के सरना माए के यहाँ माथा टेकत थी, उनके आराधना करत थी, विनती करत थी, भजन करत थी, उनका कोई मोल नहीं है। धर्म करे के मतलब है तन और मन दुयो साफ रहे चाहिए, एक दूसरे के प्रति हमेशा भलाई अच्छाई सोचे चाहिए और एक दूसरे के कोऑपरेट करते हुए आगे बढ़े चाहिए। हम गांव घर में बहुत ज्यादा देखिला हिसना पटंगा, हम इनके अगर आगे बढ़े है तो एक दूसरे में जो हिसना करीला, हम इनके जो हिसना पटका है सके खत्म करके एक दूसरे के मददगार, एक दूसरे के सहयोगी सब रूप में बन के हम इनके आगे बढ़े हो, तब हम इनके धर्म, हम इनके समाज और हम इनके आगे बढ़ा। आई धर्म के साथ साथ हम इनके जागृति लाना है, धार्मिक, सामाजिक, राजनीतिक, आर्थिक। राजनीति में भी हम इनके समय समय पे जब वोट उठावेला, जहां से हम इनके नीति निर्धारण होवेला, जहां से हम इनके भारत देश एक लोकतंत्र देश है, यहाँ से चुनाव लड़ के आदमी के जीत हार होवेला, वहाँ से बहुत बड़ा चीज है। वहाँ चुनाव हो करके वहाँ से एक जनप्रतिनिधि आवे ना, अच्छा आदमी आवे तो हम इनके खातिर अच्छा नियम कानून, हम इनके खातिर सहूलियत आवे, गलत आदमी आवे तो हम इनके खातिर गलत हो सकेला। कही के हर एक चीज के जागरूकता लाना है। हम इन पैसा कौड़ी कमाईला, आदिवासी समाज जे हैं बहुत मेहनती हुए ना, एकदम बहुत खटे वाला हुए ना, लेकिन कमाते हुए कुछ नहीं दिखेला। एकर मेन कारण हमारे हिसाब से हम देखिला तो बचत करे हम नहीं जानीला, हम इन कमाईला जरूर, बचत करे नहीं जानीला। हम इन जय रुपया कमा थी उकरे में बचत करके हम इनके चलना है और बचत करते करते कहियो हम इनके छो बुता के छठी अलग, पढ़ाई लिखाई के जरूरत अलग, घर में शादी ब्याह या को दुख सुख अलग, तो है बचत करल पैसा से उस सबके हम इनके करे चाहिए। आई हम इनके समाज में प्रचलन का है कि हम इन बचत तो कर ली नहीं, सरकार अगर राशन कार्ड से राशन देवो थे तो उनको खाए ले है तो कमाहो नहीं जाती और बचत नहीं करती। जब हम इनके कोई भी दुख मुसीबत आलक या कोई घर में प्रोग्राम होलक तो वो जगह के जमीन के बंधी कर दिएला। आजकल तो पहले तो बंधी तक सीमित रहे, अब तो का हो गया बिक्री हो जाते हमेशा हमेशा के खातिर। तुरंत जमीन दलाल मन के खोजली टोकली और हाँ वो जगह करके बेचतिए से वो घर में शादी करे है, वो छठी करे है, छोटका चाहे बड़का कोनो चीज हो गया, तनिक बड़ो बीमार हो गई तो हाँ वो जगह के जमीन के बेच दिए। ऐसा स्थिति आ गया। आज वो जमीन और जगह जेके हम इन आज आपन कहती, हम इनकर पूर्वज मान कितना कोई खोन के और आज हम इनकर खातिर बचाए के बनाए के राख के खेल हैं, हम इनके भी के बचाए के बनाए के हम इनके रावे वाला पीढ़ी मन के सौंप के जाना है। हम इनकर मतलब ये हो नहीं कहती कि एकदम कोई भी हाल में नहीं बेचना है। अगर आदमी बिहन धान रखे और बिहन करे से पहले अगर वो बिहन धान के नहीं खाते हैं तो मोर जाए, तो उसन विशेष परिस्थिति में तो बिहनो धान के खाए कोई फिर बिहन करे बेरा ले कोनो हिसाब से जुगाड़ करे होगी। से तक अगर कोई बड़ा काम है, कोई बड़ा मुसीबत आए गलक, छुआ बूता के अगर पढ़ाई में बहुत अच्छा छुआ बूता निकल गलक और उनके एखन पढ़ाइयों में बहुत खर्चा लागेला या कोई बहुत बड़ा काम जे एकदम जरूरी है और उकर खातिर जमीन जगह के भी बेचे किने के पड़त है तो कर सकला। लेकिन छोटे छोटे चीज में बेमतलब के कोई गाड़ी किने ले, कोई का करे ले और बर्बादी के खातिर दारू हाड़ी पिए के लिए जमीन जगह के हेले के सके के बिक्री मन करत है, ये सब के विशेष ध्यान देवे के है। और अगर ये सब के हमें नहीं ध्यान देवे, नहीं करबे, तो हम इनके सभा सम्मेलन के कोई मतलब नहीं रही। एक एक तो छोट से बड़ हर चीज के हम इनके ध्यान दे के चले है। और यह सब चलते इसने हम एक जगह जुट के भगवान के होमा विनती भी करब कई के इस सरना प्रार्थना सभा के भी शुरुआत कर रहे। सब मन के याद हुई हुई कि मरद भैर पूजा पाठ करत रही, जनी मन के अलाव नहीं रहे, यहाँ जनी मन नहीं चल सकत रहे सरना। लेकिन हर एक चीज के ई कई के आई यह चलते ये सब चीज के करल गेलक एक जगह बैठ के, नहीं तो साल में सरहुल में होलक और देवी मंडप में साल में एक दिन, सरहुल में सरना में एक दिन, यह तरीका के हमें साल में एक देर पहन के अगुवाई में और जो हम इनके पंच रहत रहे गांव के अगुवाई में और पूजा पाठ करत रही। और उकरो में हम इनके धर्म और समाज के महानता ऐसा रहे कि पूरा उस ये गांव के पहन बाबा पूजा करत रहे तो कोई हमर जाइत और धर्म के आदमी के खातिर करत इसे नहीं। इस सीमांत क्षेत्र में जतई भी जाइत धर्म चिमटी पिपरी मानव जे भी है सेकर सबकर खुशहाली हो, उकर अच्छाई हो और उके तोर कृपा रहो, ईसन कही के पूजा करत रहे। मतलब यहाँ हम इनके धर्म में ना कोई जाइत और पाइत के भी नहीं, चाहे वो मुसलमान हो, चाहे हिंदू हो, चाहे ईसाई हो, चाहे कोई भी हो, जे इस सीमांत क्षेत्र में रहेला से रक्षा होना चाहिए कही के पूजा पाठ शुरू से एखन तक हम इनकर बीच होवेला। एखन ही परंपरा के जो शुरू करल है साप्ताहिक के और साल में एक दिन हर मौजा में प्रार्थना सभा हुआ थे, तो इसने बात मन के बतियाब और जे कमी बेसी है से मन के ठीक करब, साथ साथ में भगवान के भी होमा बेनती होगी और भजन कीर्तन करब, एकजुटता होगी, ईसन सोच के इस चीज के करल है और इनके हम इनके आगे बढ़ाना है और आगे बढ़ाए के और हम इनके लेके चलना है। आई जी हम कहली कि हम इनके बीच ये सब करते करते आई हम इनके बीच नहीं है। जैसे चमरू दादा, वीरेंद्र दादा, एतो दादा, हम इन सही रूप में समाज और धर्म के आगे लेके चलब, हम इनके विचार अच्छा रही, हम इन तरक्की करब और हम इन आगे बढ़ब तो मन के आत्मा के शांति मिली। अगर वो मन से तो इनके प्यार है, वो मन से तो इनके लगाव है, वो मन के प्रति तो इनके समर्पण है, तो निश्चित रूप से हम इनके इस सब चीज में ध्यान देवे चाहिए। ढेर नहीं कहते हुए, चूंकि बात तो सिरायला नहीं और ढेर कहले भी मतलब बात मतलब उसन ध्यान आदमी नहीं देवे ना, तो इतने के हम अपन बात के आखिरी करती आग्रह है करीला कि अगर हमार जे बात अच्छाई है, सच्चाई है, ये बात से कल्याण हो सकेला उसन अपने मन के भी बुझाएला, तो इकर में लागू करते हुए अपने आप में बात के उतराते हुए आगे बढ़े के सब मिलजुल के चले चाहिए। इतने कही कि हम सब मन के पुनः जय धर्म के साथ अपन बात के आखिरी करीला। जय धर्म, जोहार, धन्यवाद।